स्कूल, खेत में काम करने जाणो पड़े कोनी या काम धंधे में जाणो कोनी पड़े। मैं आप लोगों को मिलतो जुलतो आदमी हूँ, तो पाणी वाला पात्र जी, थारे करने की नीति कोई नी। कालिया पाइप बार दिया तो पहला वाला पाइप भी काट दिया। तो पण दिल में खोपड़ी है बीने थे काट नी सको। एड़ो ठा कोनी, इतना वोट आए रे काट देता, क्योंकि मोटोड़ी पार्टियों कने सालों घणी है, साल अरे किन बिगाड़ियो बताओ तो खरी। ई मामले में अब जनता सब समझ चुकी है। अब की बार वोट की सोट जवाब देणो है। लारले 5 साल हूँ रिजल्ट चाहे कई रहा हो, पर आप लोगों को प्रेम, आशीर्वाद और इज्जत भाव जिता रहा नी, बे जीतोड़ियों हूँ ज्यादा म्हारो मान सम्मान राख्यो, इनके लिए आपने बहुत बहुत धन्यवाद दूं। और आगे आप मौको दो तो आपने बिल्कुल आपके साथ धोखो नहीं करूं, इस चीज को आपने पूरो पूरो विश्वास दिलाऊं। 36 कौम के सब लोगों ने हाथे ले और बिना द्वेष भावपूर्ण की राजनीति के रूप में आप लोगों की सेवा करूंला, इस चीज को आपको पूरो पूरो भरोसो दिलाऊं। और मैं आ भी कोनी कहूं भाई थे जिता दो, थाने बिल्कुल खेत में काम करने जाणो पड़े कोनी या काम धंधे में जाणो कोनी पड़े। वे सब काम आपने करना पड़ी। राज को काम बणे, कानून व्यवस्था ठीक राखणी और मूलभूत सुविधाएं हैं, जकी सड़क है, लाइट है, पाणी है, स्कूल की शिक्षा है, चिकित्सा की व्यवस्था है, वे बढ़िया हुवे, जनता ने परेशानी नहीं हुवे। बी चीज में आपने कोई ओळपो नहीं आवण दो और दूजोड़े नेता कियो बींगो सवायो डेढ़ो काम होला, ई चीज की आपने गारंटी। मैं आपके दई हूँ, कई लोग तो मोटे मोटे घराणा हूँ आवड़ा, मोटी पार्टियों हूँ आवड़ा, अपनी पार्टी भी नई, मैं भी नयो और आप लोगों के सरीको, आप लोगों के मिलतो जुलतो आदमी हूँ, तो म्हारे माथे पूरो आप भरोसो राखियो। और म्हाने सब समस्याओं को ठा है, एक हल खड़णो लेन बाजरी अवार कोठी में घाते जड़े कितनी समस्याओं को समाधान करनो पड़े, वा पूरी पूरी दिक्कतों को ठा है। अपने क्षेत्र में के के कमियों है, बांगी पूरी, बांगी कितनी इच्छा है, कितनी मतलब आवश्यकता है लोगों ने, बींगी जके ने आवश्यकता है जो कोई समझ सके कि बींगी कितनी। एक तो स्कूलों के में मास्टर कोनी, अगर मौको दे तो हेंगों पहलो पहलो काम होला पूरी स्कूलों की शिक्षा व्यवस्था ने ठीक करनी। दूजो काम होए, आज 70 सालों बातों करता आया कि पानी की व्यवस्था ठीक कर दें, लेकिन चुनाव होन जाते ही पानी वाला पौंतर जे, पानी की व्यवस्था भी ठीक होला, लाइट की भी होला, सड़कों भी की होला, हॉस्पिटल की होला, चिकित्सा की होला, सब सुविधाओं में बढ़िया इम्प्रूवमेंट कीकर होवे, इंग लिए पूरो प्रयत्न करूंला। और इंग हाथे हाथे अपने राजस्थान में नए उद्योगों को निर्माण कीकर होवे, इंगो विजन है जो हनुमान जी के सपनो है कि राजस्थान के किसान के खेत तक पानी कीकर पूग सके, बींगे माथे हनुमान जी पूरो प्रयत्न कर रहा है। जो ERCP eastern canal योजना के बारे में संसद में कोई पचासों बार बोल गया, और ये नदियों नदियों जोड़न की बातों करतो ने आज 10 साल हो गया थे, हुणतो ने कोई एक ही काम कियो है तो बताओ बाड़मेर जिले में। मोदी जी आया नी, बालोतरा कहन गया, हो सके आप वहाँ कोई बठे होला, 2014 चुनाव आ जद पहली बार आया। अरे मेरे भाइयों और बहनों, गुजरात के अंदर आम और अंगूर हो सकते हैं तो बाड़मेर में क्यों नहीं हो सकते? अरे हो सके पानी कमी है, आ किवी कोनी, थारे करने की नीति कोई नी। अगर नीति होती तो लूणी नदी है, आ नहर को रूप ले परो और बठे फालतू पानी है जको गुजरात में जा परो ठेठ समुद्र के मों जान पड़े, संभल वगैरह बी साइड को, उदयपुर साइड के डैमों को पानी है। अगर बांगी नीति सही होती तो इन प्रोजेक्ट बनाने अपने पानी आ जाए तो आज पीवण के पानी का पींबिया पड़े आज। और आज ही एक आदमी को म्हारे कन फोन आयो कि मैं एक्सीएन मुकदमो करा दियो। क्यों करायो? कि मैं टंकी भर ली पानी की लाइनो। और टंकी पानी पीवण हारू भरी, कोई कहीं बेसण हारू भरी कोनी। तो ए हालत है। और अपने ही खोखर में आज 2 साल पहला मुकदमो होया, पाटोदी क्षेत्र में भी हुआ है। पानी की भी इतनी आजकल समस्या है और मोटा मोटा ढिंढोरा पीटे कि मैं घर घर नल लगा दिया, कालिया पाइप बार दिया तो पहला वाला पाइप ही काट दिया। पहला थोड़ो घणो कठी खुल गयो आवे हो नी, जगह की आडी दगाड़ दी। और अठे झिपण ढोणी में देख्या मैं पहला बारे, आज 1.5-2 साल हो गया, लेकिन बांग में एक टूंटी भी सरूड़ बिरो ही पानी आयो है तो बताओ। तो एड़ी हालत है, इन सब समस्याओं जनता ऊब चुकी है। और अंग मोटोड़ी पार्टियों का तो आज चुनाव नजदीक आए जना आपस में फूट डालो, आपस में लड़ाओ और फायदो उठाओ, आ नीति अपनाता आया, आगे भी अपनावेला। और मोटोड़ी दोनों पार्टियों लगभग एको कियोड़ो, एक दूजे ने के मने नी दो तो बीजेपी ने दे दियो, बीजेपी वाला के मने नी दो तो कांग्रेस ने दकाड़ दियो, पण तीजोड़ी पार्टी ने नड़ी मती आवण दियो। पर आ थाने मन में राखन तीजोड़ी पार्टी ने एक बार आप मौको दो। अगर 70 साल के मां आपके हाथे न्याय नी होयो है, तो अबार एक बार मौको तो दे दो, 5 साल हारे निकल जी, कांई ठा को पड़े। मैं खुद ही चुनाव लड़्यो और रिजल्ट आयो जको अपने पक्ष में नी रह्यो, फिर मने लाग्यो कि 5 साल कद निकली। लेकिन आप लोगों मिलता गया ना, आप हंस मुख बतलाया, 5 साल है निकल गया कि दिनों दिनों की चुटकी भर में ठा ई को पड़्यो और चुनाव आया रहा। 5 साल हारे निकल जी, एक बार मौको जरूर दो। और अब चुनाव को माहौल है, अपन खूब लड़ावण की कोशिश भी करेला। एड़ी दो तीन घटनावां हो भी गई है, जठे आरएलपी का दुपट्टा घात ने आरएलपी को नाम लेन फालतू बदनाम किया है। एक तो अकदड़े की घटना हुई, एक परसों भीमडे में हुई कि तेजाजी की मूर्ति के नाम माथे म्हारे कने कई लोगों को फोन आया कि आरएलपी वाला बदमाशी की हुई, लेकिन आरएलपी वाला कदी बदमाशी नी करे। ए खुद ही आपस में एड़ा षड्यंत्र रखन आपस में लड़ावण की कोशिश करे। अब राज साहब बतावे, पाटोदी क्षेत्र में खुद झंडा लगाई, खुद ही फाड़ी, कई आरएलपी वाला फाड़ दिया। जबकि बायतू माथे कई बार झंडा फाड़िया, मैं तो कांई नाम ही को लियो नी, पड़िया मरे फाड़िया तो दूजे लगा दिया। झंडो फाड़ सको पण दिल में खोपोड़ी है बीने थे काढ़ नी सको। तो आप सब लोगों को म्हारी आ ई विनती है, लारली बार तो खाली मोटियारों मोटियारों में जोश हो और बूढ़ियों ने ठा कोनी, वोट हो न रहा जणा कई लोग कहे, अरे मोटी एड़ो ठा कोनी, इतना वोट आए रे, काट देता। पण बहुत और पहल के बुने वोट हरू होया, 1 नंबर वार्ड पड़े अपने, 1 नंबर बूथ पड़े, क्यों ले में जेठो जी बैठा, बे तो हरू होया। और 80-85 नंबर तो ठेठ नौ तले कने आवे 280 तक, जेड़े तक तो धके ही धके आया। पहल के हाजी साहब हूँ, मौजी साहब हूँ, केडी हूँ, आऊँ, शफी साहब हूँ, नहीं थी ओळखाण ही कोनी और आं कन मनवार करने जाईजो कोनी। जणा थोड़ी एक बेट कमी रहगी, बाकी जीत ही अपनी। पर हमके हाजी साहब ने पूरो कि आप मने आपको बेटो समझ, छोटो भाई, बड़ो भाई समझ, एक बार मौको दियो, मैं आपके हाथे कोई भी प्रकार को धोखो नहीं करूंगा, इस चीज की गारंटी है। आप बड़ी संख्या में पधार्या, आप दोनों हाथों आशीर्वाद राखियो। आपने बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आपने सबने घणा घणा म्हारा राम राम सा। और हाजी साहब कई जगह भलो ध्यान राखियो, बूढ़िया बुने बे पाटोदी घूमन आओ, बे जो जणा बात करो, क्योंकि वो है कि टाबर टाबर फिरे, आं भेळा बूढ़िया कोनी। जणा आ जेठ जी ने ठेठ लेन आयो, क्यों ले जेठ थे बुने हालो नी, देखन आओ बुनलो माहौल। और उन्हें थे भी कने फ्री हो जणा म्हारे भेळा हालियो, बाटाडू बेटे सणपान बायतू हंगो घुमा लेन आओ और कने पाटोदी घुमा लेन आओ। कदी यूं ही जो अपने भाई सैण गिनायतपणे में जद भी बात करियो कि म्हारे हमें माहौल बढ़िया है, थे ही आशीर्वाद राखियो। सब लोग 36 कौम का प्रयत्न करो, जणा भी अब चुनाव जीती जिला, क्योंकि मोटोड़ी पार्टियों कने चालों घणी है, चालबाजियों घणी है। चुनाव तो पहल के ही जीतूड़ा, लेकिन पहल के तो कह्यो कि हमके मुख्यमंत्री बणे, मोटा आदमी है, थे आशीर्वाद दो। कई जगह मुख्यमंत्री बनाया, कई जगह कह्यो कि तीन लड़ो हन चौथोड़ो फायदो उठा ले, और चौथोड़ो ही मिनख ही हो, वो कोई अलग थोड़ी हो। बे के बारे में उल्टा सीधा नारा लगाया किया, बहुत षड्यंत्र, कटे पहियों कियो, कटे कीकरी कियो, कटे उल्टी सीधी बातों कियो, केदी कह्यो कि आरएलपी वाला छोरा हैंग समाज ने बिगाड़ दियो। अरे किन बिगाड़ियो बताओ तो खरी। जका मोटा मोटा भाषण दे नी, बांगे छोरों कण गड़बड़ करे जने बाने कण बिगाड़िया, वे पूछो नी, तो बांगी बोलती बंद हो जेला, जबान बंद हो जेला, पाछो जवाब देवण ने आखर नी मिलेला। अब बायतू गा, अठे अपने इतका कई लोग एड़ा मोटा मोटा नेता है, जका बातों करे कि अरे छोरला कूदे है, आरएलपी वाला छोरा बिगाड़ दिया। अब तो बेर को पाछो बन सवाल को उकले, जवाब को उकले नी, एड़ी एड़ी स्थिति, एड़ी। तो आप सबने सकारात्मक होच के हाथे, सबने हाथे लेन मिलनो है और भाईचारो आपस में राखनो है, कोई भी अफवाह में ध्यान नी देनो है, लड़ाई की कोशिश करेला तो बींकी तरफ ध्यान नी देनो, कोई छोटी मोटी विवाद हो जाए तो मिल बैठन बीने एकदम आवेश में नी लानो, समझाइश करन बींको हल निकालनो। आप सबने बहुत